Okay. हेलो एंड नमस्ते एंड अस्सलाम वालेकुम दोस्तों। मां आहियां अमृतास ऐं मां तव्हांखे सेखारणु आयो आहियां खोड़ सारी शयूं, उहो बि सिंधीअ में। जीअं त असां अव्हांजे लाइ हिकु तमामु ई बहितरीनु चैनल ठाहियो आहे, यूट्यूब जो चैनल जंहिंखे चवंदा आहियूं स्किल्स फॉर यू। इन स्किल्स में अव्हांखे असां खोड़ सारी स्किलूं सेखारींदासीं, जंहिंमें असां लैपटॉप रिपेयरिंग, मोबाइल रिपेयरिंग, इंग्लिश स्किल्स, इंग्लिश स्पीकिंग कोर्स एंड मोबाइल एंड कंप्यूटर जेको कोर्स थींदा आहिनि, तमामु बहितरीनु कोर्स हूंदा आहिनि। जीअं एग्ज़ाम्पल कंप्यूटर कोर्स, इंटरनेट जो कोर्स, ऑफिस जा कोर्स, तमामु खोड़ सारा कोर्स उहो बि फ्री में। उनजे लाइ मूंखे सिर्फ़ु एतिरो करिणो पवंदो त असांजी हिन वीडियो खे करणा पवंदा 100 लाइक। जॾहिं बि अव्हां असांजी वीडियो खे कंदा 100 लाइक पूरा, त असांजो हिकिड़ो यूट्यूब चैनल आहे असांजो स्किल्स फॉर यू, असां उहो स्टार्ट कंदासीं। असां हुन ते असांजी पहिरीं वीडियो रखंदासीं। जीअं सभ खां पहिरीं जेको अव्हांखे कोर्स खपे थो उहो असांखे कमेंट में करियो। असां पहिरीं सेक्शन में कहिड़े कोर्स खे स्टार्ट करियूं, जेको अव्हांखे कोर्स वणे सो असां स्टार्ट कंदासीं। असां कोर्स जी फ़ुर्सत जेको आहे तव्हां ॾिसी रहिया आहियो हिते हले, असांजी वीडियो स्क्रीन ते अव्हांजी हलंदी रहंदी। स्क्रीन ते जेको हले पियो उहा ई असांजे कोर्स जी फ़ुर्सत, जंहिंमें असां अव्हांखे सेखारींदासीं तमामु घणे सेक्शन बाय सेक्शन। त जल्दी देरि न करियो ऐं असां जे हिन वीडियो खे 100 लाइक ते अव्हां करणा पवंदा। तमामु ई थोरा लाइक आहिनि। सिंधी में जेको कुझु सिखणो आहे त अव्हांखे सभु कुझु करिणो पवंदो। त अल्लाह हाफ़िज़। असां उमेदु था कयूं त अव्हां असांजे हिन वीडियो खे 100 लाइक पूरा कंदा। त गुड बाय, अल्लाह हाफ़िज़। पंहिंजो ख़्यालु रखिजो, पंहिंजे पाड़े वारनि जो ख़्यालु रखिजो ऐं इन जेको आफ़त आई आहे करोना वायरस, इन जो इंसाफ़ पासो कजो। अल्लाह हाफ़िज़, गुड बाय।